ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று தேய்ப்பிரை பஞ்சமி திதி அன்னை வாராகி கூறிய தேய்பிரை பஞ்சமி திதியில் அன்னையை வழிபட எப்பேற்பட்ட நோய் கடன் எதிரிகள் வம்பு வழக்கு பிரச்சனைகள் எல்லாமே விலக்கிடும் அன்னையின் ஸ்ரீ கிராத்த வாராகி ஸ்தோத்திரம் மிகவும் சக்தி வாய்ந்தது இந்த நாளில் வாராகி அன்னையை விரோதிகளும் ஆவார்கள் எதிர்பாராத ஆபத்துகளும் விபத்துகளும் விலகி ஓடும் தைரியம் தன்னம்பிக்கை அதிகரிக்கும் நீண்ட நாள் நோய்கள் குணமாகும் செய்வினை கோளாறுகள் நீங்கும் அன்னையின் அருள் பரிபூர்ணமாக கிடைக்கும் அப்படின்னு அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்துல சொல்லப்பட்டிருக்கு நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கிராத்த வாராகி ஸ்தோத்திரம் அஸ்ய ஸ்ரீ கிராத்த வாராகி ஸ்தோத்திர மகா மந்திரஸ்ய தூர்வாசோ பகவான் ரிஷிகி அனுஷ்டு சந்தக ஸ்ரீ கிராத்த வாராகி முத்ரா ரூபிணி தேவதா ஹூம் பீஜம் ரம் சக்திஹி मम सर्वशत्रुक्षयार्थं श्री किरात वाराखिस्तोत्रजपे विनियोगः उग्ररूपां महादेवीं शत्रुनाशनतत्परां क्रूरां किरातवाराकीं वन्देकं कार्यसिद्धये स्वापकीनां मदालस्याम् अप्रमत्तामतामसीं दंशाकरालवदनां विकृतास्यां मकारवां ऊर्ध्वकेशीमुग्रधरां सोमसूर्याग् निलोचनां लोचनाग्निस्फुलिङ्गाद्यै भस्मीकृत्वा जगत्त्रयं मोदयन्ते मट्टहासैर्मुहुर्मुहुः खड्गं च मुसलं चैव पाशं शोणितपात्रकम् ददतीं पञ्च शाकैस्वैस्वर्णाभरणभूषिताम् गुञ्जामालां शङ्खमालां नाना रत्नविभूषितां वैरिपत्नी क्रोधोद्धतां प्रजाहन्तृक्षुरिकेवस्थितां सदा जितरम्बोरुयुगलां रिपुसंहारताण्डवीं रुद्रशक्तिं परां व्यक्तामीश्वरीं परदेवतां विभज्य कण्ठदं श्राव्यां पिबन्तीमसृजं रिपोः गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः कपोतायाश्च वाराही पतत्य शनया रिपौ सर्वशत्रुञ्च शुष्यन्ती कम्पन्ती सर्वव्यादयक विधिविष्णुशिवेन्द्राद्या मृत्युभीतिपरायणाः एवं जगत्त्रयक्षोभकारक्रोधसंयुतां साधकानां पुरस्थित्वा प्रवदन्तीं मुहुर्मुहुः प्रचरन्तीं भक्षयामि तपःसाधकतेरिपून् तेऽपि ्याणो ब्रह्मजिह्वा शत्रुमारणतत्परां त्वगशृङ्मां समेदोऽस्ति मज्जा शुक्लानि सर्वदा भक्षयन्तीं भक्तशत्रो रचिरात्प्राणहारिणी महादेवीं याचेकं शत्रुपीडनं शत्रुनाशनरूपाणि कर्माणि कुरु पञ्चमी सर्वशत्रुविनाशार्थं त्वामखं शरणं गतक तस्मादवश्यम् शत्रूणाम् वाराहि कुरुनाशनम् पातुमिच्छामि वाराही देवि त्वं रिपुकर्मतक मारयाशु महादेवी तत्कथां तेन कर्मणा आपदशत्रुभूताय ग्रहोत्ताराजकाश्चया नानाविदाश वाराहीस्तम्भयाशु निरन्तरं शत्रुग्रामगृकान् देशान् राष्ट्राण्यपि च सर्वदा उच्चाटयाशु वाराही भृगवत्प्रमताशु तान् मुकामुकसञ्ज्ञाश्च शत्रूणां च परस्परं विद्वेषय महादेवी कुर्वन्तं मे प्रयोजनं। यथा नश्यन्ति रिपवस्तथा विद्वेषणं कुरु यस्मिन् काले रिपुस्तम्बं भक्षणाय समर्पितम् इदानीमेव वाराहि भुङ्क्ष्वेदं कालमृत्युवत् मां दृष्ट्वा ये जनान् नित्यं विद्वेषन्ति हसन्ति च दूषयन्ति च निन्दन्ति वाराह्येतान् प्रमारय हन्तु ते मुसलशत्रून् अशनिः पतनादिव शत्रुदेहान् पतना शत्रु हलं तीक्ष्णं करोतु शकलीकृतान् हन्तु गात्राणि शत्रूणां दंश्रावाराहिते शुभे पादनकैर्हत्वा शत्रून् सुदुस्सखान् पादैर्निपीड्य शत्रूणां गात्राणि महिशोयता तां स्ताडयन्ती शृङ्गाभ्यां रिपुं नाशय मेदुना किमुक्तैर्बहुभिर्वाकैरचिरा चत्रुनाशनं कुरु वश्यं वाराहि भक्तवत्सले वाराहिभक्तवत्सले एतत् किरात वाराह्यं स्तोत्रमापन्निवारणं मारकं सर्वशत्रूणां सर्वाभीष्टफलप्रदम् त्रिसन्ध्यं पठते यस्तु स्तोत्रोक्तफलमश्रुते मुसलेनाथशत्रुंशमारयन्ति स्मरन्ति ये ताक्ष्यारूढां सुवर्णाभां जपेत् तेषां न संशयः अचिरा दुस्तरं साध्यं हस्तेनाकृष्य दीयते एवं ध्याये जपे देवीम् आकर्षणफलं लभेत् अश्वारूढां रक्तवर्णां रक्तवस्त्राद्यलङ्कृताम् एवं ध्याये जपे देवीं, देवीं जनवश्यमाप्नुयात् दंश्चादृतभुजां नित्यं प्राणवायुं प्रयच्छति दूर्वास्यां संस्मरे देवीं भूलाभं याति बुद्धिमान् सकलेष्टार्थदा देवी साधकस्तत्र दुर्लभः इति श्री सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः வாராகி அண்ணையின் சக்தி வாய்ந்த இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்வதால் சத்ரு பயம் நீங்கும் எப்பேற்பட்ட ஆபத்துகளும் விலகிடும் அன்னையை வணங்கி இந்த பஞ்சமியில் பாராயணம் செய்து பலன் பெற்றிடுவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்